संसार में गुरुदेव का आसरा लो, क्योंकि गुरुदेव ही भवसागर से पार करेंगे। तैं कहूँ सोचत होबे अर्जुन कि प्रयागराज में जाके, संगम में जाके, इलाहाबाद में जाके वो सब झन अपन पाप ला धोवत हन कहिके ना, त वो ह मइल ला धोए के आय पानी ह कहत। जय हो। क्योंकि वो भी गंगा कहती है, राम तेरी गंगा मैली हो गई। जय हो। ये पापियों के पाप धोते धोते। जय हो। अरे भैया, मैं पाप धोने वाली नहीं, मैं तो खुदे तुँहर नाव लेके सत्य रे। जय हो। कई झन खार दिन वही कहत हे। हाँ जी। कई झन के मुर्दा नहकत हे, फिर भी मैं भगवान के चरण से निकली हूँ भैया, मैं कभी गंदा नहीं हो सकती गा। कृष्ण भगवान कथे, कस कन्हैया, कई झन मन तो गंगा जाके अपन पाप ला धोथे, तो का गंगा गंदा होगे? तो कथे, नहीं, वही पापी मन गंगा म जाके डुबकी लगाथे, हाँ। अउ उहें 20 रुपया के डब्बा लेके अपने पाप ला धर के फेर आथे। बोल दे गंगा मैया की। तो इसमें गंगा कहाँ मैली होही? हाँ।